जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर नया ब्लॉग के अंदर। तो संगवारी हो, हमर अम्मा का करत हे, तेला दिखात हूँ आप मन ला। करेला टोरत हे, देख सकत हा आप मन के बहुत सारा करेला हमन सामने के घर के सामने म बाड़ी कस लगे हुए हे और पूरा ये करेला हे ना रे, हमर अम्मा पता नहीं कहाँ में हे, तो दिखाई नहीं देत हे। और ये दे तरोई भी फरे हुए हे, कुछ कुछ फर वगैरह लगे हे, ये दिखाई देत नहीं है अभी। ये दे अभीच म एला तोड़ के लेके गे रिहिस हे अम्मा, तेला अभी छोलत ओलत हे और भी तोड़े हुए हे बहुत सारा। बाकी करेला वरेला पूरा लगे हे। अभी सुखरी करत हे अम्मा फुल। ये दे अम्मा के बिलई, और आप मन देख सकत हो अम्मा, ये दे हाय। सांधा म खुसरे हे। सांधा म खुसरे हे संगवारी हो। बोइर पेड़ से वो चघे हे करेला पेड़ हा। बोइर पेड़ हे, ये बोइर पेड़ हे। बोइर तो आएगा बेटा, बड़े बड़े हो गए हे। हाँ। पाक के झड़त हे, वहाँ जाना नहीं चाहत। तो आज धूप बहुत ज्यादा है संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ आँखी खुले नहीं, एक तो छोटे छोटे मोर आँखी। और करेला नार इच म के ला अभी तोड़त हे फुल। अभी अम्मा कतका कन तोड़ दे, आधा एक किलो तोड़ दे का हो? आधा एक किलो टूट गई। तो संगवारी हो, महू 10-15 मिनट हो गए, एक दू ठो बस पाए हूँ, बाकी अम्मा तो देख डारत हे, मोला नजर नहीं आते कहाँ मेर हे कैसे। पत्ता म मिल जात हे संगवारी हो, मोला तो दिखत नहीं। ये दे, ये तरोई नार हे, एच म करेला नार भी चढ़े हुए बहुत सारा। अम्मा कतका तोड़ डारे बता दो। 1 किलो कस हे। 1 किलो कस। अरे तो संगवारी हो, ये दे अम्मा लेकर आ गए हैं बहुत सारा तरोई और करेला। बेचारी गर्मी में थका गए। नहीं अम्मा, भारी गर्मी। और जिहाँ कोई नहीं जा सके, तिहाँ जा जाके टोरे एतका कन ला। ये दे, और मैं संगवारी बस ये दे दुए ठा पाया, दू ठा लेके आ गए हूँ ये दे। अलम दुए ठा पाए बस, दुए ठा, ओतका म पत्ता म मिल जाथे करेला ह तो। समझ में नहीं आते कौन करेला है, कौन पत्ता है। हाँ? अभी कुछ नहीं पता। हाँ बे, थी, आगे बे, थी। अरे भूखू लगत हे, भूखू लगत हे, हाथे च ला खा देथे अपन। भूखू लगत हे बेटी ला, भूखू लगत हे, हाथे च ला खा देथे। हाँ बेटी। मसूर बना दो काय में? हाँ? मसूर। अब हमीच मन ला तो खाना है, तो मसूर म रांध सकत हस, का दिक्कत? तो संगवारी हो, अभी दोपहर के तकरीबन 2 से 3 बजत हे और हमर घर म का काम चलत हे, तेला आप मन ला बतात हूँ। हमर अम्मा हा अभी का करत हस? हाँ। छट्ठी होही त ओकरे बर बरा बनाबो, पूड़ी बरा। हाँ। नकली होले पहिली। हाँ। त संगी हो, हमर बेटी के छट्ठी होने वाला है कुछ दिन म, त ओकरे तैयारी चलत हे। अम्मा हा घर के लगाल वाला उरीद ए हा, है ना अम्मा? खेत में लगाए रहा। हाँ, घर में बोए रहे उरीद। अउ एला का कथे भाई, तेला? जतरी। जतरी? जतरी हे, हाँ। हाँ। ओमा दराथे। अउ जाता म पिसान पिसाथे, ओमा फटक जाथे। अभी तो एक से एक आगे हे मिल will. एला तो अब आदमी मन जानत भी नहीं होही बाबू। ओमा का हे ना गा? जानत हो? जानत हे, ये तो छत्तीसगढ़ के। हाँ। ओमा का होथे, मशीन में ओई देबे ना। हाँ। सब कुटकुटी निकल जाथे एहा। हाँ। दार ह पिसाए कस हो जाथे। त एला हमन जाता म पीसथन ना जतरी म। त एहा सिन्हा सिन्हा निकलथे ये दे। दारेच कस तो हो जाथे। दूधी फाली। हाँ, एकर बरा ह बहुत स्वादिष्ट आथे। छिलका वाला ह। हाँ, हाँ। अब बिना छिले वाला ह ना, ओतका टेस्ट नहीं आए। तो बहुत सारा निकाले हन संगवारी हो, तकरीबन 10 किलो ले ज्यादा छे नहीं हो, 10 किलो ज्यादा है और 2-3 किलो ले अम्मा पीस डारे, बाकी अब बाबूजी ह लगही काम म, देखत हे, वेट करत हे, इंतजार करत हे। तहाँ ले फिर मैं करिहा अपन शुरू। मिलजुल के करथन हाँ, भाई, फिर। मिलजुल के करथन संगवारी हो। कुछ दिन म नोनी के छट्ठी वट्ठी करबो। अभी डेट ला रिवील नहीं करे रहन, बाद में बताबो आप मन ला कब करत हन करके, तैयारी चलत हे फिर भी अभी ले। तो वो दे, शिफ्टिंग चेंज होने वाला है बाबू के नंबर। त बने रहा ब्लॉग में संगवारी हो। बाकी एला आप मन के एरिया में का बोलथे तेला जरूर बता दिहा। हमर एरिया में तो एला जतरी कहिथे, जतरी। दार वार पीसे के काम आथे। बाकी हमन करा ना पिसान पीसे वाला भी हावय, आप मन ला बताहा आगे। बाकी अभी तो दारे जतात हे, का को दरात हे। तो बने रहा ब्लॉग में संगवारी हो आगे। तो संगवारी हो, हमन के नोनी ला, हमन के बेटी ला 1 महीना कंप्लीट हो गे। तो ओकर फोटो शूट के लिए यहाँ पास डेकोरेशन हमन लगाए हन, चूड़ी से सजाए हन मस्त। कैसे सोनिया, अचानक दिमाग कैसे सूझिस तोर के फोटो शूट करबो करके? अभी ट्रेंडिंग में है, हर महीना के फोटो खींचना जरूरी है ना। फिर बाढ़ही तो बोलही हमन के फोटो नहीं खींचे, ऐसा हर महीना को ट्रेंडिंग में चलत रहिस के का। हाँ, बाद में बद्दी मत पाबो करके संगवारी हो, करत हन हमन डेकोरेट वगैरह। यहाँ से ऐसे करके मस्त 1 मंथ के, है ना? त संगवारी हो, एती बर फोटो शूट चालू हो गे हे। ये दो, और लाइट हर भी गोल हो गे हे। देसी जुगाड़ करके जलात हन एती बर। अरे यार, मोर हाथ तो मस्त दिखे। मस्त फोटो खिंचवात संगवारी हो। एती बर मस्त ओकर पापा फोटो खींचत हे। बेबी तको दिखत हे। त संगवारी हो, हमर बेटी के 1 मंथ कंप्लीट के वीडियो और फोटो शूट हो गया संगवारी हो। और ज़्यादा वीडियो नहीं बना पान और लाइट भी कट हे, बहुत ज़्यादा गर्मी लगा संगवारी हो, बेबी भी बहुत ज़्यादा रोत हे। तो आज के वीडियो ल यहीं तक रखथन संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।